बुद्धि फेल कइला बाड़ू बुद्धि फेल कइले बानी बूढ़वा जवान के कहे के मुआवेलू नजरिया के बान से कहे के मुआवेलू जलदिया के घरे छोरी राजधानी राजा जी कि मच्छरदानी में कांपता जवानी गोरी नई हर में प्रियंका नई हर में खालू के रछीली भातर किली ठोकती हो कि काहे मारेलो ओखिया चलो हमरा से दूर तू हटो कि हई लड़की न लाइन दी जाके निसा के फिर सोटो व्हाट्सएप पे लव यू का तू भेजल रोज लिख के मन बात शादी करा ले लो लटीक के मन बात शादी करा ले लो लटीक ए हार में संभाला यार हो खेला तो फील हो तोहरा बिना ये राजा जियल मुश्किल हो तोहरा बिना जीवन मुश्किल हो जलदिया के घरे छोरी राजधानी राजा जी कि मच्छरदानी में कांपता जवानी कि हमर जाड़ा में कांपता जवानी राजा जी मच्छरदानी में कांपता रौरा में ही हम एगो चीज देखत तनी हर एक कलाकार के दू चले जोड़े अपनों से आवे के चाही कहीं कहीं व्यवस्था ऐसा हो जाए कवि के लगबू खोजे आ कहीं पे ना इहे चलेला ई बात एकरा में नहीं कर में कमी बा ना तो अभी नया बारी 1.5 महीना से अभी मंच पर बारी 1.5 महीना से भी आई अरे हारमोनिया ध के हरे कैसन बेदरदा नमरदा बुझाला कैसन बेदरदा नमर ना बुझाला तोहरा बिना नहीं रजाई ना रमाला तोहरा बिना नहीं रजाई ना रमाला बुझत है नहीं को हमरो परेशानी राजा जी नहीं हमरा परेशानी राजा जी बुझत है नहीं को हमरो परेशानी राजा जी कि मच्छरदानी में कांपता जवानी राजा मच्छरदानी में कांपता जवानी राजा अब आपका बात अब आपका नंबर मेरा नंबर है जी हमारे लिए गोरी नई हर में प्रियंका नई हर में खालू के रछीली भातर किली ठोकती हो गोरी नई हर में खालू के रछीली अरे गीत अध्यात्म से जुड़ल रह के बुरा मत मानो आओ एगो गाना रहुआ गौले ना रही ठीक है अध्यात्म में केरा छिलल सतभतरी वाला लोग YouTube पे खूब वायरल कैलस हां जी अरे भैया जेकरा के सतभतरी के गाना ना समझ में आवे निशा जी ठीक कहता रे बाप ओहो इहो
जान गेल का केरा छीले के गाँव तरह कहतर का अध्यात्म में तो अध्यात्म में केरा छीलल जाला केरा छीले में असर हम भीतर बैठ अब उ केरो छीले लायक नहीं खट कह ठीक कह गोरी नहीं हर में ये गोरी नहीं हर में खालू के रखीली भतार खिली ठोकनी हो अरे काहे मारे लोयथिया कि चलो ठीक बा अरे हमारा से दूर तू हटो लाइन ही हमारा मत चल बन जाई यहाँ मत मारी कि काहे मारे लो ओखिया आ चलो हमारा से दूर तू हटो कि होई लड़की न लाई नदी जाके निसा के भीर सटो होई लड़की न लाई नदी जाके निसा के भीर सटो हम कुछ कही फोन करा भइल एनकर भइल अब हमार नंबर बा हां हां जी सैया जाड़ा में गवना करई तीरा जाइले खाता में आई थी सैया जाड़ा में गवना करई तीरा जाइले खाता में आई थी रजाई लेखा काम आई थी सैया जाड़ा में हलचल जाड़ा में गवना कराई थी रजाई लेखा काम आई थी एक गीत के निशा जी आवते गौनी हां लेकिन एक गीत के फरमाइश बा अच्छा तो करो के तने पूरा कर दिया हाँ तब वो तो जरूर मलिकारे होगी। सबके बा फरमाइश चली तब यही में चले जा तो मार दिया सब हाँ, आदमी ठीक जाई बा, सब गाई, आदमी गाई। कि अरे मरही के बाटे तो मरही के बाटे का मर्दाना जान से काहे के मुआवे नजरिया के बान से काहे के मुआवे नजरिया के बान से काहे के मुआवे नजरिया के बान काहे के मुआवे नजरिया के बान से ए खुशी आ जाए तहरा पहती बाना बानी सिखौला का तहरा पहती बाना बानी हम तो कोई साल से तारा पति यही से मुआवेनी नजरिया के बान से यही से मुआवेनी नजरिया के बान से यही से मुआवेनी नजरिया के बान ए, भैया कि व्हाट्सएप पे लव यू का तू भेजल रोज लिख के व्हाट्सएप पे लव यू का तू भेजल रोज लिख के मन बात शादी करा ले चल टिक के मन बात शादी करा ले चल टिक के घर से निकललू सजी सवार
लाई भजा हो लाई भजा को हतरी अरे राम जी बनवले लागे जय हो अरे पूरा सपार के बुद्धि फेल कइला बाड़ू बुद्धि फेल कइले बानी बूढ़वा जवान के कहे के मुआवेलू नजरिया के बान से कहे के मुआवेलू नजरिया के बान से कुछ हो गया मेरी जान दिल दीवाना ना जाने कुछ हो गया तूने ऐसे देखा कि कुछ हो गया दिल दीवाना ना जाने कुछ हो गया तूने ऐसा देखा कि कुछ हो गया कहे हम बड़ा दुखित बनी निशा जी अपना अजीत भैया से कि जौन व्हाट्सएप पर मैसेज करो लिख के टिक के और करी जवाब ना दिले हाँ तो ये हमार तोहिनी होता कि हमारे कोई सब रुक रुक